ආයුබෝවන් උණුසුම් පුවත් ලද සැනින් ගෙනෙන අපේ පුවත් YouTube channel එකට ඔබව සාදරයෙන් පිළිගන්නවා මෙන්න දැන් ලැබුණු තවත් උණුසුම් පුවතක් රුසියාවේ පාසලක් තුල වෙඩි තැබීමක් රුසියාවේ පාසලක් තුල සිදු කළ වෙඩි තැබීමකින් 11 දෙනෙකු මිය ගොස් තිබෙනවා එම වෙඩි තැබීම සිදුව ඇත්තේ කසාන්නම් ප්‍රදේශයේ පිහිටි පාසලක් තුලයි मियगियाल एक गुरुवरे कुद सिटीन भाव वार्ता वेनवा वेडी तबीम सिदुकर अत्ते पुद्गल्यान दिदेने कुबाव संदहान वनातर सिदुवीम संबांधियन सकपिट दा हाथ थेवरिदी पिरिमिदारुव को अत्तडांगुवट गेनती बेनवा उनु संपुवात लदसनीं देने गेनीमट अपे पुवात यूट्यूब चैनल लेक ओब देने टमत सब्सक्राइब करना नम देन में सब्सक्राइब करना।